जोहार, राम राम संगवारी, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, बढ़थन वीडियो के ओर, और वीडियो के ओर बढ़े से पहले अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आत होही तो सब्सक्राइब जरूर करो। संगवारी हो, आज बिना नाम लिए, बिना चेहरा दिखाए ओकर मन के बात करबो। अब कुछ कुछ ऐसे यूट्यूबर हे जे सपोर्ट करके ओमन ला बचात हे। संगवारी हो, हमर मेन मुद्दा का हे, वो ओकर से भटक चुके हे कुछ यूट्यूबर। तो मैं याद दिलाना चाहत हूँ, हमर जनता के का राय हे, हमर जनता के का कहना हे, अउ हमन ये एफआईआर वाला बात काबर करत हन, का चीज के लिए हमन मुद्दा उठाए हन, वो इंसान कहाँ जात हे, काकर सपोर्ट करत हे, यही विषय में बात करबो। आप मन समझदार हो, आप मन ला समझाए के जरूरत नहीं है। जनता ही ऊपर उठाथे, जनता ही नीचे गिराथे। तो संगवारी हो, लगे रहो कंटिन्यू वीडियो में अउ अपन अपन कमेंट जरूर दियो। संगवारी हो, मैं ये बोलना चाहत हूँ, का हमर मुद्दा यही है कि इंसान आके माफ़ी मांगे अउ फिर खत्म? तो वो गाना कहाँ है? वो गाना है, ये है ना अभी भी यूट्यूब में। हमर मन के मकसद का है? हमर मकसद यही है कि ये बरगल गाना, जो अश्लीलता गाना है, वीडियो है, वो चाहे मूवी के हो या फिर एल्बम के हो, वो डिलीट होना चाहिए। हमर मकसद ये है, ना कि वो खींचातानी पक्षपाती हमन बात करन। अगर यही बात है संगवारी हो, तो फिर हमन किशन सेन के बात काबर उठात हन, बार बार ओकरे नाम काबर लावत हन? किशन सेन ला भी माफी मंगवा के हमन ह ओकर गाना ल छोड़ सकत हन। भाई, आके आराम से वो भी माफी मांग सकत है। माफी मांगना इतना बड़ी बात नहीं है कि कोई भी इंसान राह चलते आके माफी, हाँ भाई, मोला गलती करना ही है, तो माफी मांगे से का जाथे? तो फिर पहली माफी मांगो, ओकर बाद में वो गाना ल रहन दो। ये गलत बात है संगवारी हो। ये चीज के लिए मुद्दा उठाए हन, तो ये चीज क्लियर होना चाहिए। मैं किशन सेन से ये बोलना चाहता हूँ कि वो आए जनता के बीच में, अब एक वीडियो बनाए, माफ़ी मांगे, बस बात खत्म। ओकर बाद ओकर गाना आना चाहिए। यही तो होवत है ना, यही होवत है, जहाँ तक आप मन ला पता है। कुछ यूट्यूबर से ये बोलना चाहता हूँ कि अपन इति तिति के बात छोड़ के मेन मुद्दा में आए और एक तरफा सपोर्ट करे के बजाय सही मुद्दा में न्याय करें। जो गलत के लिए हम वीडियो बनात हन, त हमर मुंह बंद कराए जाथे, कॉल करके धमकी दिए जाथे कि ये वीडियो डिलीट होना चाहिए, नहीं तो फिर मानहानि के दावा ठोके जाथे तोर ऊपर 5 करोड़ के। तोर बाप के पैसा है 5 करोड़? तोर बाप के पैसा है तो दे दी। मानहानि के दावा, खुद अश्लीलता परोसना, ओकर बाद में जनता ला, यूट्यूबर ला परेशान करना, धमकी देना। पहली कहाँ रहिस तुम्हार सोच? पहली कहाँ रहिस हे वो चीज? जब जे समय गलत करे ते समय समझ में नहीं आइस। अभी 5 करोड़ के दावा ठोकत हो। जनता से पैसा निकालना इतना आसान है? हैं? जनता ला तो ही चूस चूस के खावत हो, जनता से ही तो तुमन ला प्रसिद्धि मिलत हे, जनता के ही पैसा में तो ऐश करत हो। यूट्यूब से वीडियो ला डिलीट करवा के ये बोलत हो कि उससे माफ़ी मांगो, माफ़ी वाला वीडियो बनाओ। कौन से अच्छा काम कर दे यहाँ कलाकार मन, जे कि हमन माफ़ी मांगबो ओकर से वीडियो बना के? हकीकत दिखात हन कि नहीं, एक गाना नहीं, दो तीन गाना हुए इसे, जो हकीकत दिखात हन तो मिर्ची लगत है अंदर से। हैं? क्षति के बात करथो, तकलीफ के बात करथो, और तुमन जब जनता ला तकलीफ देवत हो तब तुहर मन जैसे इंसान मन के कारण यहाँ छोटे छोटे बच्चा मन के बलात्कार होवत है, छोटे छोटे इंसान मन के साथ गलत होवत है, बच्चा मन के साथ। ओकर भरपाई कौन करी? ओकर माँ बाप के तकलीफ ला कौन समझी? तुमन समझहू? देहू पैसा तुमन? बात करत हो बड़े बड़े, जे कलाकार गांव गांव में जाके 2.5 लाख, 3 लाख में प्रोग्राम करत हे, वो काकर द्वारा आवत हे? हम जैसे जनता के वजह से, हम जैसे जनता लगावत हन, तब जाके ते प्रोग्राम दे के पैसा कमावत हस। वही पैसा म ऐश करत हस, वही जनता के मुंह बंद करवावत हस। समझ का रखे हस? बात करे के तमीज नहीं बोलथस। बात करे के तमीज तो तुमन ला सीखना है। जो जनता ला अश्लीलता परोसत हो, अश्लीलता परोसू तो तुमन ला बदला में का मिलही? अश्लीलता भरे मैसेज ही मिलही। हमला कॉल करके बताया जाथे कि तुम जानती हो कौन है वो, कितनी बड़ी क्या है वो, छत्तीसगढ़ के लिए क्या की है, तुम जानती हो, ऐसे उसका नाम बदनाम करोगे। उसका नाम तो पहले से ही बदनाम है, तो उसको हम लोगों को बदनाम करने की क्या जरूरत? जनता एक आईना है, वो आईना को आप तोड़ नहीं सकते। अपन यूट्यूब चैनल खोल के धंधा चलाथे करके बात करत हो, का तुमन धंधा नहीं करत हो? जनता ला अश्लीलता परोस के जगह जगह प्रोग्राम करके पैसा कमाना धंधा ही तो है। तुमन भी तो धंधा करत हो, काकर एहे में उचकत हो? इतना घमंड का बात के हे तुमन ला? जनता के पैसा, जनता के पैसा मिलत हे तब जाके तुमन आज ये लेवल में हो। यही हम जैसे छोटे यूट्यूबर, जेला तुमन बोलत हो ना 2000 के सब्सक्राइबर पाऊँ, प्रसिद्धि पाऊँ, पैसा कमाऊँ, यही बात बोलेच ना, यही बात बोलथो ना। तो यही जनता के पैसा में तो तुमन अपन आप ला करोड़पति बना ले हो। अगर तुम्हर जैसे इंसान मन के, कलाकार मन के प्रोग्राम ला गांव-गांव में नहीं लगाही, तो तुमन कहाँ के रईस? तुम्हर रईसीगिरी पूरा झड़ा जाही। दुनिया में कोन धंधा नहीं करत हे? दुनिया में सब धंधा करत हे, जो भी काम करत हे वो धंधा में ही आथे। तुमन भी धंधा ही चलात हो, गाना गात हो, कलाकारी करत हो, नाचत कूदत, धंधा ही तो हे। धंधा के ही पैसा ते तुमन संपत्ति बनाओ, धंधा के ही पैसा ते तुम्हर नाम होहे। दे हे, ये जनता दे हे। तुम्हर बाप घर के पैसा नो हे कि तुमन अपन उछरत हो ऊपर। जनता तुम्हर कार्यक्रम ला लगात हे, जनता तुमन ला ऊपर लेवल लेके जात हे जगह जगह, तब जाके तुमन ह आज घर में सुख शांति से खात हो, चार झन ला सुनावत हो। जनता ला अश्लीलता, अश्लील गाना परोस के छवि और छति के बात करत हो, तमीज के बात करत हो। तमीज तो तुम्हर अंदर नहीं है। घटिया गाना, घटिया आवाज, घटिया सॉन्ग बनाना, ये तुम्हर मन के ना पैदाइशी लिखा चुके हे। एकर वजह से ना तुम्हला कौन इंसान से कैसे बात करना है, औरत ला सम्मान के बात करत हो, औरत से सम्मान के बात करत हो, औरत ला हमन सम्मान देथन करके बात करत हो, का यही बात करत हो? शरम है थोड़ा बहुत? गाना गाए के ढंग, न बात करे के तजुर्बा, यही होथे घमंडी कलाकार के असलियत। जनता ला बेवकूफ बनाथे अउ ओकरे से उम्मीद रखथे कि हमर मन के इज्जत करे। तो कहाँ से इज्जत करही, जब हर चीज ऐसे ही परोस चुके हो, ओकर बाद इज्जत के भीख मांगत हो। इज्जत तो पहली से ही गंवा चुके हो, पहली सोचना चाहिए ना। एमे कुछ यूट्यूबर से यही बात करना चाहत हूँ, जो मकसद है ओकर से एमन ह भटक चुके हैं। तो यही बात है, पहली एफआईआर करवाए हैं, आज तक कुछ भी नहीं हुए है। धमकी चमकी दिए जाते हैं कि एफआईआर होगा, ये इतना इतना मानहानि का दावा ठोका जाएगा, ऐसा कुछ नहीं होगा। मेन मुद्दा में आओ ना, मेन मुद्दा में आके बनाओ। छिड़े कितना दिन हो गए, ये चीज होवत कितना दिन हो गया, आज तक का कर पाए तुमन? सिर्फ जनता ल बेवकूफ बनात हो, बेवकूफ। जनता मैसेज करत हे कि ये विषय में वीडियो बनाना है, इकर नाम आना चाहिए, इकर नाम ही नहीं आथे, ऊपर से बचाए के कोशिश करे जात हे। वाह, ऐसे यूट्यूबर मन ला उदाहरण, जब घर में सब्जी बनथे, वो सब्जी खराब हो जाथे ना, ओला खाए नहीं, फेंक दिए जाथे। वैसे ही ये जनता, भाई, जब घर में ये चीज होवत हे, तो चार झन के बीच में होवत हे, ओकर बावजूद भी वो फेंका जाथे, तो ये तो जनता के ऊपर बात हे, पूरा छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज के ऊपर बात हे। हैं, घर में बेटी माई हर एक के बात हे, तो जब अश्लीलता परोसत हे, तो फिर ये चीज सुनना पड़ही। ऐसे तो नहीं है एक झन के वीडियो ला फोन करके या दुनिया करके डिलीट करवा दी, लेकिन लाखों इंसान है ऐसे, जनता है आवाज उठाने वाला। के के झन के मुंह ला बंद करवाहू आप मन, के के झन के मुंह ला बंद करवाहू? इज्जत तो एक बार चले गई, काहे? वही बात है, जब तक आप वीडियो गाना डिलीट नहीं होही तब तक ये बात आही, तब तक आप मन के छवि और छति खराबे होत रही। करवाओ, जितना शौक है करवाओ, हमला का मतलब है? हम तो भैया छोटे यूट्यूबर, जहाँ की हमर मजाक उड़ाए जावत है, ऐसे शख्स जेला छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर बोले जाथे, जो छत्तीसगढ़ के लिए बहुत सारा धरना धरा है, बहुत सारा करे है, है ना? वोकर घर के इंसान ला बात करे के तमीज नहीं है। एक औरत के बात करथे, एक महिला के बात करथे, एक महिला से कैसे बात करना है, ओला खुद तमीज नहीं है कि बात कैसे करना है। पागल, तमीज नहीं है। धंधा, यूट्यूब, छोटे यूट्यूबर से प्रसिद्धि पाऊँ, पैसा कमाऊँ, वाह। तो हम जैसे जनता के वजह से आज तुमन उछरत हो, ऊपर में बैठे हो ठसन से, ओकर बाद पैसा कमात हो, धंधा ही तो करत हो ना, धंधा के बात कर देता। आज के कमेंट अउ आज के ये वीडियो मैं जनता के हाथ में छोड़त हूँ। मैं काकरो फोटो नहीं डालत हूँ, ना काकरो नाम नहीं लेत हूँ। आप मन समझदार हो, आप मन कमेंट करके बताओ, का ये सही है? जो चीज़ ये बवंडर मार के बनावत है वीडियो घुमा फिरा के, असली मुद्दा में आना चाहिए ना कि हम जनता में, हम यहाँ आए काबर हन, हम यूट्यूब में इतना दिन से अपन माथा पच्ची काबर करत हन, का चीज़ के लिए, का चीज़ के लिए करत हन? अपन यूट्यूब के व्यूअर्स बढ़ाए बर, अपन वीडियो के, कि पैसा कमाए बर? हमर मन के हर एक इंसान कमाही पैसा, ऐसे नहीं है कि नहीं कमाही, मेहनत करत है तो जरूरी है, लेकिन हमर मन के मकसद यही है ना कि हमन यहाँ के अश्लील गाना ला हटाना है, डिलीट करवाना है, ना कि माफ़ी मंगवाना है। माफ़ी मांग के तो इंसान छूट हो जाथे, माफ़ी मांग दिस, फिर 50 ठो फिर गंदा गाना, अश्लील गाना निकाले, थोड़ा ध्यान दो, दिमाग से बनाओ वीडियो, एक तरफा बचाव के लिए अपन आप ला फालतू टाइम वेस्ट मत करवाओ। ठीक है संगवारी हो, आज के वीडियो जनता के लिए हरे, और जनता ही आज मोला मैसेज करके बताही का मैं बोले तो सही है या गलत। धन्यवाद संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टेक केयर, अपन ख्याल रखो।